जय जोहार संगवारी हो, ए हरे मोर चाची। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त बड़े मन ला प्रणाम, छोटे मन ला प्यार अउ जहुरिया मन ला जय जोहार संगवारी हो। त मोर चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। त मैं आशा करत हूँ आप मन बने बने स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ कमेंट करहू। अउ कमेंट करहू अउ शेयर करहू संगवारी हो। शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। ना जी? ना जी। त संगवारी हो, हमन आज मस्त बढ़िया कढ़ी के सब्जी बनाबो संगवारी हो। त तेल गरम हो चुके हे, हमन ह मिर्ची डाल चुके हन संगवारी हो। त मैं आप मन ला मस्त कढ़ी के रेसिपी के बारे में बताहूँ संगवारी हो। मस्त बढ़िया। संगवारी हो, यहाँ पड़ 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 पूरा पानी गिरी गिरी तइसे लागथे अंदर में। यहाँ रे। ये देखा संगवारी हो, मस्त हो चुके हे लाल। अब हमन अब एमा डालबो, ये दे काट रहे हो, प्याज डालबो संगवारी हो। ये दे बगल डाल देन प्याज। खो दिया। एला अब लाल के होत तक ले भुनबो। अब डालबो संगवारी हो, एदे मस्त भुना गे हे गुलाबी कलर। अब एमा डाल मीठा नीम के पत्ता। अब डालबो मेथी। मेथी डाल के तोप देथन ना, बड़ छिटकही नहीं तो संगवारी हो। ते संगवारी हो, होवत ना, लाल हो गए मस्त। ज़्यादा नहीं जोरोन मेथी, नहीं करू लाग जथे। अब डालबो एदे टमाटर ला काट रहे हो, टमाटर ला डालबो संगवारी हो। एदे, एदे डाल दे, खो देथों। डाले हम अब एदे मस्त खोए हम, एदे। अब एला तोप देथन मस्त बढ़िया, ए दे। त संगवारी हो, ए दे मस्त भुंजा गे। अब एमा हमन ह मिर्ची मन निकालत हन संगवारी हो, बड़ चिप्पुर हो जाही साग ह कहिके। ए दे, मैं डालत हूँ मैं अभी, फिर एमा पानी डाले टाइम में मिर्ची डालबो। मंदिर में आरती होवत संगवारी हो, तेकर बाजा बजत हेवय। त संगवारी हो, फाइनली ये चिपक गे कराही में, चिपक चिपक के भुंजात हेवय ना दीदी। अब एमा डालबो हमन ह हरदी मिर्चा संगवारी हो। त ए दे दीदी पकड़ही, मैं डालत हूँ संगवारी हो। अब ए दे हमन एमा डालबो संगवारी हो हरदी। ए दे। हाँ, अब डालबो एमा मिर्चा। हाँ, डालबो मिर्चा बेटा। हो जाए। स्वाद अनुसार थोड़ा सा नमक, नमक। अब एला हमन ह खो देबो मस्त बढ़िया। मैं आ गई पीस के, ये दे मस्त बढ़िया लहसुन मिर्चा के, ये दे। अब डालबो एमा संगवारी हो, डालत हन अब मस्त बढ़िया। आप मन भी डालथव धन नहीं, तेला कमेंट में बताहा, डालथव धन नहीं तेला। एक बार डाले से का होथे दीदी बता, टेस्ट अच्छा आथे ना। तो संगवारी हो मस्त भुंजा गे हे। अब एमा हमन डालबो चरोहन पानी। एक भुंजान रखा दीदी। हाँ, एक भुंजान। अभी हे डाले धनिया मिर्चा मन ला। हाँ, एकदम भुंजान तक त हमन एमा डालबो पानी। अब्बड़ मैं सोचत रहे हन, आज सब्जी ले रहे ना वो मैंने बाजार में। हाँ। मतलब मार्केट नहीं गए रहे ना, मेरा आए नहीं दिख संगवारी हो। अब्बड़ मैं सोचत रहे का बनान, का बनान, का बनान। काम में सोचे ना, बेसन तो रखा है, कढ़ी बना देथन कहिके। त हमन ह कढ़ी सब्जी बनात हन। त ये दे मसाला तैयार हो गए हे। भुंजा गे संगवारी हो, अब हमन एमा डालत हन एदे चरोहन पानी। चाउर ला धो के रखे रहिथन, ये दे सब ला डाल दे। ए दीदी थोकनिक अउ पानी डालत हे। कढ़ी बनात हन संगवारी। काय बनात हस वो? कढ़ी। सबके मन बढ़ही कि। सबके मन बढ़ही। त एदे पानी डाल दे संगवारी हो। अब एला हमन हा तो एदे अच्छा एक चीज ला भुलात हन जी, एदे मिर्चा डाले बर। एदे पकड़ावत नहीं है, एदे डाल देथन एमा, ये दे। त सब ला डाल देन संगवारी हो, अब एला तोपबो, एदे मस्त बढ़िया, एदे। त ए संगवारी हो, बेसन ला सानत हे दीदी ह। आप मन इसने वाला बनाथव धन नहीं, तेला बताना कमेंट में संगवारी हो। हो? हाँ, कढ़ी खाथव धन नहीं खावत। त कढ़ी बहुत प्रकार के रहिथे। एमन मही खाथे। हमन टमाटर। अब आमा खोई नहीं डाले। आमा खोई नहीं डाले। थोड़ा सा नमक डाले ना जी। हाँ। गिल्ला घोरबे धन टाइट हो। एकदम कड़ा ही तरह। या फाइनली सना गे ना वो। हाँ। ऐसा सानथे। गिल्ला कि टाइट? सही संगवारी हो, मस्त डब्बा के खलबल खलबल। अब दीदी गारत हे, यहाँ दे झारा म। देखो, नया टेक्निक से करत हमर दीदी, पुराना टेक्निक हरे ना वो तुहर मन के जमाना के। दीदी नहीं। खाथे झारा वाला। ऐसने ज बनात होही ना? त ऐसने ज खाथे। ये देख सकते हो संगवारी हो, मस्त टप टप चुहत हे। हाथ हाथ अब्बड़ पिरात हे। एक कला में है, एक कला ते। ए दे, ए दे, गरा गे ना, जल्दी जल्दी कर ना। वाह, हाथ कतका मत पिरावा। वाह दे संगवारी हो, हाथ यार सूजन हो गे, एकर देखा तो थोड़ा। एक कल लगा रहे हो, ये देख झन आगे हे भाई। चुर गे तोर भात साग हा? चुर गे। काय साग हे? बंदी भाजी। संगवारी हो, बंदी भाजी रांधे दीदी हा, त हमन ओतका दिन दोपहर में खाथन त दिखाहूँ हमर मन के सब रथन न वो। ओती बस बना खड़ा हो। नान नान करबे दीदी। हाँ। बड़े बड़े फूल जथे तहाने। भाप नहीं होत हे। संगवारी हो, आप मन इसने बनाथव त नहीं तेला कमेंट में बताना। एने मस्त झारा म करके हमन इसने बनाथन कढ़ी ला, अच्छा लागथे। ए दरी हमन हा काहे कि देहे नहीं डाले ना वो, आमा खोई ला नहीं डाले संगवारी हो। अगले बार बनाबो तेमा डालबो ना, अच्छा लागथे ना जी? अबे साने हे। बाकी की साने हे। अबे साने हे। अउ ते का बनावत हस तेला बता। मैं बनात हूँ डुबकी। डुबकी कथे ना? छोटे छोटे भजिया डाला। आई, डुबकी कथे संगवारी। त संगवारी हो, ए दे मस्त बढ़िया, देखो खौल खौल के चुरत, मस्त बढ़िया, एक नंबर। अरे मैडम का करत तेला पूछो संगवारी हो, यहाँ दे आटा ल सानत हेवय ना, काकर बर सानत हस तेला बता दे। काकर बर ए? बाबू बर। बाबू बर ए? बाबू बर रोटी, इतना टाइम पापा ह रोटी खाथे तेकर सेती संगवारी। त संगवारी हो, मस्त बेसन ला घोट डरे हन, ये दे बेसन ला का कथे तेला बता चल। एला छत्तीसगढ़ी भाषा म। छत्तीसगढ़ी भाषा में काय कथे, रगार कथे काय? का कथे हो? बता दे। बता न का कथे, बेसन ला घोरथन तेला का कथे? रगार तो कथे का कथे? मान पूछबे, उसने कथे। लगार बोलथे, हाँ। हाँ, बोलथे। मैं सुने सुने लगार डाल दे, अइसे कथे ना, वो गंवई के मन कथे। लगार डाल हमर घर हमर माँ मन ह कथे, लगार डाल दे यार, थोकनिक साग ह गढ़ाही, गढ़ाही, तब बने लागथे, अइसे कहिके। गढ़ाही कथे। त संगवारी हो, डालबो का दीदी? डाल देना। ए दे, वो चुरही तान थोड़ा सा ना। हाँ। त संगवारी हो, धरत हन, ए दे बेसन ला घोर के रखे ना, अब डालबो एला। ए दे मस्त बढ़िया डाल दे। लगार, मतलब लगने वाला गार। ये थोड़ा गाढ़ा गाढ़ा एक नंबर दिखही तहन हे। देखो मस्त बढ़िया एक नंबर दिखत हे, नहीं तेला कमेंट में बताहू संगवारी हो। ये देखो। अब एला ढक देथन हमन ह, मतलब ए तोपना म तोपत हे। ए संगवारी हो, फाइनली हमर सब्जी बन चुके हे। एदे गढ़ा गे एकदम रसा हा। ना वो? हाँ। उतारे के होगे ना? चल, हाँ, उतार दे जल्दी। एदे उतारा संगवारी हो। मस्त बढ़िया एक नंबर दिखत हे हमर सब्जी, देखो। जबरदस्त। तो देखो संगवारी हो, भात अब्बड़ सारा बचे ना वो। हाँ। तब फ्राई करबो संगवारी हो, फ्राई करे के तैयारी चलत हे। एदे त प्याज, मिर्चा अउ काय हो, करी पत्ता, मीठा नीम के पत्ता अउ करी पत्ता भी किथे। त हमन काय किथन एला? मीठा नीम के पत्ता। त भात कराही में तेल डाल चुके हव दीदी, ये दे बघारथे अब भात ला, हमन बघारे भात किथन। इंग्लिश में सब फ्राई कहि देथे संगवारी हो। त हमन बघारे भात बनात हन, फ्राई भी करत हन। त ये दे दीदी अब मिर्चा डाले के तैयारी चलत हे, मैं ना दीदी? हाँ। त ए दे मिर्चा डाल दे संगवारी। आप मन कइसे बनाथव फ्राई भात तेला बताहा, फ्राई कइसे करथव भात के तेला। हमन अब्बड़ सारा भात बाचे तहन कर देथन संगवारी हो। नहीं? मस्त बढ़िया हो दे। मोला भी एकरे हाथ के ह बने लागत संगवारी, तेकर सेती एकरे करा अभी भात ला फ्राई करवाथन दीदी करा। एकर हाथ के अच्छा लागथे अभी, मिठाथे बढ़िया। हमरो मन के मिठाथे, बाकी एकर हाथ के ह थोड़ा ज़्यादा अच्छा लागथे मोला। अउ दे प्याज ला डाल दिस, अउ मीठा नीम पत्ता डाल दिस संगवारी हो। संगवारी हो, दीदी एती बर भात ला डाल चुके हेवय, वो मसाला भूंजे तेकर बाद। त ए संगवारी हो, एदे साना हे, हमर भात फाइनली एक कन अउ नहीं भूनथे सो हो गे। त चटकत अंदर हा। चल, गरम गरम मस्त हे दे, फाइनली भुंजा गे, मस्त बढ़िया, एक नंबर दिखत हे दे, देख सकत हो। धूप के कारण थोड़ा मतलब दिखत जबरदस्त। सबो चीज के व्यवस्था रखन। त संगवारी हो, हमन नहा डरेन, अब हम नहाए के बाद खाना पीना चालू होवत हे संगवारी हो। त चला मैं आप मन ला दिखात हूँ, दीदी मन भिड़ गे, मैं भूख लगत जोर से कहिके। अउ मैं ह खाहूँ संगवारी हो, एकरे मन करा चला दिखात हूँ आप मन ला। त ए दे, देख सकथो संगवारी हो, मस्त बढ़िया हमर कढ़ी सब्जी अउ भात, बंदी भाजी। ए दीदी बर कढ़ी साग लानेन तेन ह, अउ ए दीदी ह खात हे। ये कइसे लागत बता कढ़ी सब्जी ह? बने लागत हे संगवारी हो। कढ़ी सबके मन बढ़िया एक नंबर लगा संगवारी हो। अभी भांटा घोला डाले रहिते ना, तो वो अच्छा लगथे। भांटा के खाओ, आमा। एक नंबर लगत, मस्त बढ़िया।